बाबा विश्वकर्मा जी के, बाबा विश्वकर्मा जी के नमवे महान बा। उन्हीं से चलत पूरा दुनिया जहान बा। बाबा विश्वकर्मा जी के नमवे महान बा। उन्हीं से चलत पूरा दुनिया जहान बा। बाबा विश्वकर्मा जी से शिवजी के खातिर विश्वकर्मा बनवले महल हो। सोनावा में ओके बाबू दिहले बदल हो। सोनावा में ओके बाबू दिहले बदल हो। शिवजी के खातिर विश्वकर्मा बनवले महल हो। सोनावा में ओके बाबू दिहले बदल हो। रावण के भोले बाबा, रावण के भोले बाबा दे दिहल दान हो। उन्हीं से चलता दुनिया जहान हो। बाबा विश्वकर्मा जी के नमवे महान हो। उन्हीं के जाने पूरा दुनिया जहान हो। बाबा विश्वकर्मा जी से नंदिनी रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। सोनमा के महल छोड़ी गईली गौरा बन में। आग लागो गोजर पड़ो ऐसन महल में। आग लागो गोजर पड़ो ऐसन महल में। सोनमा के महल छोड़ी गईली गौरा बन में। आग लागो गोजर पड़ो ऐसन महल में। दान दे के बाबा कैले महल वीरान हो। उन्हीं से चले पूरा दुनिया जहान हो। बाबा विश्वकर्मा जी से चलेला जहान हो।